नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जेकर एह् करसानें दी, ते करसानें दी आमदन गी दुगना करने गित्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा जेह्ड़ा सुखना ऐ कि 2022 यानी कि 2022 तकर करसानें दी जेह्ड़ी आमदन ऐ ओह् दुगनी करनी गै करनी ऐ। ते एह्दे गित्तै बड़े सारे लोक जेह्ड़े न हून कृषि च अपना हत्थ जेह्ड़ा ऐ आजमा करदे न, उसी थोह्ड़ी माडर्न तकनीकां जेह्ड़ियां, माडर्न तकनीकां ओह्दा बी इस्तेमाल करियै, जां फ्ही गलाचो फ्लोरीकल्चर च अपना हत्थ आजमा करदे न, जां फ्ही कुतै ना कुतै फ्रूट होई गे, स्ट्रॉबेरी होई गेई, दुहाने होई गे, इं'दा कुतै ना कुतै इं'दी खेती करियै एह् लोक मुनाफा कमा करदे न। इस्सै चाल्ली कन्नै जेकर अ'ऊं गल्ल करां ते लैवेंडर दी खेती करदे करदे लोक हून पैसे कमा करदे न। और अक्सर दिक्खने गी थ्होआ करदा ऐ कि प्हाड़ी क्षेत्र दे जेह्ड़े लोक न, प्हाड़ी ग्रां च जेह्ड़े रौह्ने आह्ले लोक न, उं'दे आमदन दे जेह्ड़े जरिए होंदे हे, जां फ्ही ओह् मक्की दा उत्थै उगाई लैंदे हे, जां फ्ही चौल उगाई लैंदे हे, जां फ्ही बाजरा। एह् त्रै खेतियां जेह्ड़ियां ऐ परंपरागत चलदियां आ करदियां हियां। लेकिन हून जेकर एह् गल्ल करचो ते लैवेंडर फुल्लें दी खेती जेह्ड़ी ऐ, दिक्खने च जिन्ने खूबसूरत होंदे न, उन्ने गै मैंह्गे बी होंदे न। लेकिन हून लोकें गी उत्थों समझ आई चुके दा कि एह् साढ़ी आमदन दा इकमात्र जरिया जेह्ड़ा ओह् बनी सकदे न। एह्दे गित्तै लोक बी जेह्ड़े न अपनी कमाई दा साधन बनाने गित्तै एह्दी खेती करा करदे न। गल्ल करचो जम्मू कश्मीर सरकार दे प्रयासें दी, ते करसानें गी लाभ बी मिला करदा ऐ, सब्सिडियां बी मिला करदियां न। इस्सै योजना दे तैह्त लैवेंडर दी खेती जेह्ड़ी ऐ उसी बढ़ावा जेह्ड़ा ऐ दित्ता जा करदा ऐ। एह्दे गित्तै करसानें दी आमदन सिर्फ दुगनी गै निं होई, चार कोला लेइयै पंज गुणा जेह्ड़ी ऐ ओह् बधी चुकी दी ऐ। यानी कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चांह्दे हे कि दुगनी आमदन होऐ, लेकिन इत्थै चार गुणा, पंज गुणा बद्ध जेह्ड़ी ऐ लोकें दी आमदन बधा करदी ऐ। अच्छी गल्ल ऐ, लोकें दी आमदन बधग, जम्मू कश्मीर च साधन बधग ते लोक बी अपनी जेह्ड़ी इक जीवनी ऐ, जेह्ड़ी उं'दा जेह्ड़ा स्टेटस ऐ, थोह्ड़ा जेहा बधाई जेह्ड़े सकदे न। प्हाड़ी क्षेत्रें दी गल्ल करचो ते 200 एकड़ दी भूमि च हून लोक जेह्ड़े न ओह् लैवेंडर दी खेती करा करदे न, जित्थै अक्सर परंपरागत खेती चलदी आ करदी ही, जेह्दे च मक्की दा सेवन होंदा हा, बाजरे दा सेवन होंदा, जां चौल लाई लैंदे हे। लेकिन हून सोचने विचारने, विचार विमर्श करने आह्ली गल्ल एह् ऐ कि लोकें गी कुतै ना कुतै उत्साहित कीता, लोकें गी अवेयर कीता ते ओह् इस राह् पर बी चली पे। ते अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै इस राह् पर चले दे लोकें गी बी मबारखां देआं, तुसें गी बी दस्सां कि किस चाल्ली कन्नै तुस बी अपनी आमदन ऐ जेह्ड़ी ओह् बधाई सकदे ओ, जे तुस अपना इक जेह्ड़ा सोर्स ऐ उसी थोह्ड़ा जेहा बद्ध जेह्ड़ा ऐ ओह्, जां फिर थोह्ड़ा बदलाव दे तरीके कन्नै जेह्ड़ा तुस उसी जेह्ड़ा अपनाई सकदे ओ। एह्दे कन्नै गै जेकर में गल्ल करां जम्मू कश्मीर दे करसानें दी, ते उं'दे हून हालात जेह्ड़े न ओह् बेहतर बनाने गित्तै सरकार बी प्रयास करा करदी ऐ। कैंप लाए जंदे न, कृषि मैह्कमे थमां, फ्लोरीकल्चर मैह्कमे थमां लोकें गी समझाइश दित्ती जंदी ऐ कि तुस इस चाल्ली कन्नै निं ते इस चाल्ली कन्नै करो, तुसें गी सब्सिडी थ्होनी ऐ। ते बड़े सारे प्रोग्राम चला करदे न, इक अच्छा इनिशिएटिव ऐ ते एह्दी बी अस काबले तरीफ बी करने ते कोशट करगे कि एह्दे थमां सरबंधी किश होर जानकारी बी थ्होग, ओह् बी तुं'दे कन्नै सांझा करचै। फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, परतियै मलाटी करगी तुं'दे कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।